संगवारी हो, जय जोहार। त आप मन ला कमरछठ के गाड़ा गाड़ा बधाई। त हमन पूजा करे ल जाबो कहिके लाई मन ला भरत हन, मैं अउ भाभी। त एक ठन थाली में हमन लाई मन ला धरेन संगवारी हो, एक ठन में पूरा चघाए के सामान मन ला भरे हन, दूध, दही, वही सब चीज ला। ओकर बाद मैं एदे आलता लगात हूँ संगवारी हो। आलता लगाए के बाद अब मैं रेडी हूँ, त मैं रेडी हो गे हूँ संगवारी हो। त एदे सबो झन ह पूजा करे ल जाए बर एदे निकलत हावन, एक एक करके सबो झन हमर पारा के मन ह निकलत जावत संगवारी हो। ओकर बाद हमन एदे पहुँच गेन पूजा करे बर, त मैं ए जगह पूजा करत हावों। पूजा करे के बाद कहानी सुनेन, कहानी खतम होगे, त एदे हमन सबो झन अब आरती करत हन। आरती खतम होए के बाद लइका मन ला सगरी में डाले ल जाथे कहिथे, त मैं पाखी ल सगरी में डाले हूँ। ओकर बाद आके एदे हमन खाना खावत हन संगवारी हो। खाना खाए के बाद एदे अब तरिया जावत हवन। तहन हमन एदे पहुँच गेन तरिया ठंडा करे बर। त संगवारी हो, अगर आप मन ला मोर आज के फुल वीडियो देखना है, त मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। कमेंट में बताओ कि आप मन ला मोर वीडियो कैसे लागथे। त बने रहो मोर वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।